अथ शतरुद्री प्रयोग। हरि ओम मः नमस्ते रुद्रमन्यव उतोत इखवे नमः बाहुभ्यामुतते नमः जाते रुद्रशिवा तनूरघोरा पापकाशिनी तया नस्तन्वा शान्तमया गिरिशान्ताभिचाकशीः जामिखुङ्गिरिशान्तहस्ते बिभर्खस्तवे शिवाङ्गिरिततां कुरुमाहि कंसीः पुरुषं जगत् शिवेन वचसा त्वा गिरिशाच्च वदामसि यथा नः सर्वमि जगदयक्ष्मकं सुमना असतम् अद्य वोचदधिवक्ता प्रथमो देव्यो भिकक अहिमश्च सर्वाञ्जम्भयन्त सर्वाश्च जातु धान्यो दराचेः परासुवम् असोजस्ताम्रो अरुण उत बभ्रुः सुमङ्गलः जये चैनकं रुद्रा अभितो दिक्षुषिताः सहस्रशो वैखागोहेड इमहि असोजो वसर्पतिनीलग्रीवो विलोहितः उतेनं गोपा अद्रशन् नद्रशन् नुदहार्जः स्रदृष्टुमृडयातिनः नमोऽस्तु नीलग्रीवाय सहस्राक्षाय मेढुखे अथोजे अस्य सत्त्वानो हान्तेभ्यो करन्नमः प्रमुञ्चदन्वनस्त वमुभयो रारत्कन् योर्जयामां ज्याश्चते हस्त इखवः परात भगवो वप विजन्दनुः कपर्दिनो विशल्यो बाणवाम् उत अनेशननस्य जा इखव आभुरस्य निकाङ्गदेः जाते हेते मे दुष्टमास्ते बभूवते धनुः तयास्मान् विश्वतस्तममयक्ष्मया परिभुजं परिते दान्वनो हेतिरस्मान् प्रणक्तो विश्वतः अथो ज एकोदिस्तवारे अस्मान् निदेहितां माम् अवतत्य धनुष्ट्वकं सहस्राक्षसदे खुदे निशल्यशल्य नामुख शिवो नः सुमना भव नमस्त आयुधाय नातताय कृष्णवे उभाभ्य मुतते नमो बाहुभ्यां तव धान्वने मानो महान्तमुतमानो अर्भकं मान उक्षान्तमुतमा न उक्षितं मानो वदेः पितरं मोतमातरं मानः प्रियास्तन्वो रुद्ररेरिखः मानस्तो केतनये मान आयोक्षि मानो गोखुमानो अश्वेखुरेरिखः मानो वीरनुद्रवामिनो वदेरः विगमान्तः सदमित्वा अवामहि एकते रुद्रभागः सहस्रवस्त्रां विकया ताञ्जुकस्व स्वाहे खते रुद्रभाग आकुस्ते पशुः अवरुद्रमदिमयवधीमन् त्र्यम्बकं यथा नो वस्य संस्करद् यथा नः श्रेयसंस्करद् यथा नो व्यवसाययात नमस्ते रुद्रमन्यव उतोत इखवे नमः बाहुभ्यामुतते नमः जाते रुद्रशिवा तनूरघोरा
पापकाशिनी तया नस्तान्वा शान्तमया गिरिशन्ताभिचकषेः न तं विदाथ ज इमा जजानद्यत् युक्मा कामन्तरं बभूव निहारेण प्रावृता जल्प्या च सूत्रप उक्तशास्त्रन्ते विश्वकर्माः जजनिष्ठदेव आदित्य गन्धर्वो अभवत् द्वितीयः तृतीयः पिता जनितो खदीना मपां गर्भं व्यदधात् पुरत्रा मीढुष्टमशिवतमशिवो नः सुमना भव परमे वृक्ष आयुधन् निधाय कृतिं वसान आचर पिनाकं बिभ्रदा गहिं विकिरीन्द्रविलोहित नमस्ते अस्तु भगवः जास्ते सहस्रगं हेतयुं नियमस्मान् निवपन्तु ताः सहस्राणि सहस्रशो बाहवोस्तव हेतयः तासामीशानो भगवः पराचीना मुखाकृति असंख्याता सहस्राणि जय रुद्रा अधिभूम्यां ते कामसहस्रयोजने वदन्वानि तन्मसि इति शतरुद्री।